सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में सरकारी जमीन पर अतिक्रमण हटावे लेल अप्रैल से सरकार के चलत बुलडोजर। सीबीएसई के 10वीं के परीक्षा 26 अप्रैल से 24 मई तक त 12वीं के परीक्षा 26 अप्रैल से 15 जून तक लेल जाए। पंजाब में 16 मार्च के मुख्यमंत्री पद के शपथ ले सकत हन भगवत मान। उत्तर प्रदेश में भी होली से पहले नया सरकार के गठन कर देवल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन माय हीराबेन से लेलन आशीर्वाद। पटना हाईकोर्ट आज से 20 मार्च तक होली के छुट्टी लेल बंद हो गए। जेहल में कटत लालू के होली, बेल पर सुनवाई अब 1 अप्रैल के होयत। लालू जी बाहरे रहा तब कुर्ता फाड़ होली खेला हलन। बिहार में पुरान पेंशन योजना नीति बनावे पर अभी विचार न कैल जा रहा है। ये बात बिहार के शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी कहलका। विश्व मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल 78 में मगही संवाद के तहत नवादा के साहित्यकार नरेंद्र प्रसाद सिंह से लम्हर बातचीत कैलन प्रोफेसर नागेंद्र नारायण। पंजाब के अबोहर सेक्टर के सीमा पर बड़ी मात्रा में भेटायल हथियार। कश्मीर के गुरेज सेक्टर में सेना के एगो हेलीकॉप्टर क्रश कर गए, जेकरा में पायलट के हो गए मौत। रूस यूक्रेन युद्ध के आज 17वां दिन है। खारकीव में 48 गो स्कूल कर दिलक है रूस तबाह। उत्तर कोरिया कैलक अंतर महाद्वीपीय बैलिस्टिक मिसाइल के परीक्षण। सऊदी अरब में तेल शोधक षड्यंत्र पर ड्रोन से हमला कैल गए। चीन जल्दीए ले सका है मंगल ग्रह के नमूना। संडा पंचायत के तहत रसलपुर में आग लगे से 24 गो घर जर गए। दिल्ली गया रेलखंड पर चलावल जा सका है होली स्पेशल ट्रेन। आमस आउ गुरुआ में कार से पकड़ल गए 451 बोतल दारू। मोहड़ा के सारसू मोड़ भीर नवादा जिला के रोह थाना के अनेला गांव के रहे वाला सुबोध के बेलोरो गाड़ी में बांध के जिंदा जरा देवल गेल। अब कुछ खेल के समाचार। भारत श्रीलंका के साथ है आज पहल का day and night match test match Bengaluru में खेला। बोनोर ठोकलन शतक, वेस्ट इंडीज के भेटायल इंग्लैंड के खिलाफ 62 रन के बढ़त। महिला विश्व कप में दक्षिण अफ्रीका रोमांचक मैच में पाकिस्तान के हरा दिलक। आज भारत के मुकाबला वेस्ट इंडीज से होए। अंडर 17 क्रिकेट के फाइनल जब गया हरिहर सुब्रमण्यम स्टेडियम में खेलल गेल, जेकरा में सिवान गया के हरा के ट्रॉफी पर जमौलक कब्जा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे बदल रहा है। रात के ठंडा है, दिन के गर्मी है। ये ठंडा और गर्मी से बचते, कोरोना से बचे लिए जरूरी है कि मुंह और नाक पर मास्क लगावल जाए। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।